धमतरी के नगरी म छत्तीसगढ़ सहायक शिक्षक समग्र शिक्षक फेडरेशन 6 फरवरी ले अनिश्चितकालीन हड़ताल म बइठ गए हे। प्रथम नियुक्ति तिथि ले वेतन विसंगति दूर करे के मांग ल लेके ये आंदोलन करे जावत हे। बता दन के नगरी ब्लॉक के सहायक शिक्षक मन के हड़ताल म बइठे म लइका मन के पढ़ाई व्यवस्था चरमरा जाही। सहायक शिक्षक मन ह कमेटी के रिपोर्ट ल सार्वजनिक नइ कर शासन द्वारा गुमराह करे के बात कहिन। एक सामान्य आंदोलन नहीं है, यह एक आंदोलन आप सबकी एकता के बदौलत। प्रांतीय निर्देशानुसार सहायक शिक्षक फेडरेशन के द्वारा निर्णय लिया गया है कि वेतन विसंगति के लिए 6 फरवरी से ब्लॉक स्तर पर अनिश्चितकालीन आंदोलन करने का, जिसमें हम सब सहायक शिक्षकों की वेतन विसंगति के लिए हमने 4 वर्षों से लगातार प्रयासरत हैं और आज तक कमेटी बनाकर शासन द्वारा गुमराह किया गया है, जबकि कमेटी का निर्णय सार्वजनिक नहीं करने से सहायक शिक्षकों में भारी आक्रोश है। सहायक शिक्षक अनिश्चितकालीन आंदोलन की ओर आ गए हैं, लेकिन अभी तक नहीं किया गया है और हम सब अनिश्चितकालीन की ओर अग्रसर हो गए हैं। जब तक हमारी मांगें पूरी नहीं होगी, तब तक हम इसी बैनर, इसी स्थान पर सहायक शिक्षक समग्र शिक्षा फेडरेशन के बैनर तले हम सब अनिश्चितकालीन पर रहेंगे।